नंद्याय सर्वविघ्नोपशान्तये अभिषिच्यादित्यर्थं पूजितो या दुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वदा सर्वकारेषु नास्ति मङ्गला एषा मृदुलो भगवान् मङ्गलाय तनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते गृहस्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुलस्तेषां पराजय येषां इन्दिवरस्यामो हृदयस्य जनार्दना यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र देवजयोर्भूते ध्रुवाणि धीर्मम अनान्यास्यन्त्ययन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं माम्यं स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं प्रजाभिशरणं हरे सर्वेश्वरं विकारेषु त्रयस्ते भुवनेश्वरा देवादिसन्तु नादेतिं ब्रह्मेशानिजनार्दना विश्वेशं माधवं दुण्डिं दण्डपाणिं च भैरवां वन्दे काशीं गुहां गङ्गा भवानी मणिकर्णिका वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्याणि सिद्धये त्रिवेणीं माधवं सोमं भरद्वाजं च वासुकीं वन्दे अक्षयवटं तेजं प्रिया